मुख्यमंत्री के 7 निश्चय योजना यानी कि नल जल योजना जौना के मैच बॉक्स ऑफिशियली दचियार योजना कहेला ओकर एगो जीता जागता उदाहरण एजा देख ली। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। पूरा जहां भी कोनो भी पंचायत में हमनी के जानी जा तो ताल ठोक के कहनी जा कि जानू दचियार योजना हुई, लेकिन एजा देखी वो दचियार योजना के कहे वाला हमनी के शब्द फेल हो रहल बा, काहे कि नल जल योजना के स्ट्रक्चर ह। हम बात कर रहल बानी ग्राम पंचायत राज सहलौर के। एकरा पहले भी रुआ देखले होखेम कि ग्राम पंचायत राज सहलौर में सहलौर गांव में एगो नल जल के स्ट्रक्चर बनल रहे। यही तरह खूबसूरत और ओकर चर्चा पुरजोर भई रहे, चारों तरफ भई रहे। वही तरह आज फिर से सहलौर पंचायत में पहुंचल बनी, बारिश में भीजतानी आ तबो रिपोर्टिंग करतानी। काहे कि इतना सुंदर हमरा दिखल ह तो हम रुआ के दिखाए। यहाँ देखी बोर्ड लागल बा, मुख्यमंत्री ग्रामीण नल जल योजना। ई एजेंसी हवे वार्ड क्रियान्वयन एवं प्रबंधन समिति। वार्ड संख्या 12 है, पंचायत सहलौर हटे और प्राकलित राशि 18,86,500 बाटे। ये वार्ड नंबर 12 हटे, इलामदीपुर गांव हटे, मुखिया जी के घर के आगे ही लागल बा। एक बार फिर से देख ली, ऊपर 2 टंकी लागल बा और नीचे इ लागल बा। हम मुखिया जी से जाने की कोशिश करम कि आखिर ऐसन काहे बनावल गइल बा, का ऐसन बनावे में ढेर पैसा बचता? काहे कि काम करावे वाला ज्यादातर लोग सबसे पहले पैसा देखेला कि आखिर कितना बची। है देखिए हमें रूम में अंदर घुस के भी रउआ के दिखा देता नीचे हऊ। जब रउआ एथिया वाला में जाए में गोईठा रख रहेला, ओमे लवना रख रहेला, ओकरे कामे आवेला। लेकिन हई देख ली, हई नीचे रउआ देखी, यहाँ हई मार्बल लागल बा, हई स्लाइडिंग वाला जंगला लागल बा। हेने पीछे देख ली कितना खूबसूरत यहाँ पर स्टेबलाइजर लागल बा, जौन की ऑटोमेटिक बा। देखिए अभी लाइट आवता जाता, फ्लक्चुएट करता, काहे कि बारिश बाटे। ये इतना सुंदर चारों तरफ घुमा के थोड़ा सा दिखा दो। लाइट में कम बा, चूंकि लाइट नहीं खे और बाहर धूप नहीं खे, बारिश हो रहा बा, ऐसे ये ऐसा लागता कितना सुंदर बा। हम चली बाहर लेके चलतनी और बाहर हुआ के मुखिया जी से बात करके बताओ तनी कि आखिर मुखिया जी में ढेर लुटे के मिलल बा का जैसन बनवैले बनी। देखी यहाँ पर सहलौर पंचायत के मुखिया संजय सिंह जी हमारा साथे बनी, संजय कुमार सिंह जी। संजय जी ये बताई कि हई जन स्ट्रक्चर बनवैले बनी एमे ढेर पैसा बचेला का जे, मतलब इतना 2 गो तरह के रुआ बनवैले बनी पंचायत में? जी ना, सबसे पहले रुआ जानकारी देतनी कि हमारे पंचायत में लास्ट में जौन 3 गो वार्ड बाँच गए रहे, तो 2 गो वार्ड बचे रहे। लास्ट में जौन बनावे के रहे तो एगो वार्ड नंबर 8, तो उसमें हम काम करा दनी। सहलौर में मौका मिलल था न, तो अगर मौका मिल रही तो पहले सरकार के नियम रही तो सब 13 के वार्ड में हम यह बनती। अच्छा, ऐसे कि उतने लागत से ही बनल बा और उतने प्रकालित राशि बा, उतने लागत हमारा एस्टीमेट में पैसा मिलल बा। एक्स्ट्रा जैसे जौन लोहा के बनता, लोहा से एक्स्ट्रा हमरा कोनो इसका पैसा नहीं मिलल कहीं से भी, हमरा उतने पैसा मिलल बा। वही में हम 250 हाउस होल्ड बा ये वार्ड में। अच्छा, लगभग 3.25 किलोमीटर एरिया बा, फिर भी हमरा कोनो एक्स्ट्रा राशि नहीं मिलल। हम DPR सर से भी बहुत बार मिलनी, लेकिन वैसे कोनो लाभ ना भइल। तब एक बार मुख्यमंत्री से मिल लेम, अच्छा काम कर ले तो डेराए का बा। यही सोच के हम काम करा दिले बनी, वहाँ के सपना पूरा कैले बनी माननीय मुख्यमंत्री जी के। एमे कहीं से शक नहीं कर, देख ली। नहीं हमरा तो लागत घरवा लगे बाटे, तो अपन घरवा लगे बा, यही से ऐसा करवैले बनी है। सीढ़ी फर्स्ट क्लास लगवैले बनी, पेंट फर्स्ट क्लास करले बनी है, नीचे महाराज पेवर ब्लॉक बिछवैले बनी, एकदम एहुले बढ़िया बनल बा। 8 वार्ड नंबर 8 में शिव मंदिर पे। सबसे बड़ा चीज बा जौन बाकी रहे, हमारे ये वार्ड बाकी रहे, ऐसे बाकी रह गए रहे कि केहू अदरवाइज दूसरा गांव के हमरा वार्ड के लोग मत कहे कि मुखिया जी अपना के यहाँ बना लनी, हमरा के यहाँ छूट गई। ऐसे कि बहुत जगह अभी देखल के आवंटन के ना रहला कारण नल जल योजना अभी चालू नहीं किया भाई। ऐसे कि यही के वजह से कि हमरा के दोष ना दे, ऐसे लेट से ही बाँच गए रहे, तो एक हम बनवा दनी। मौका मिल गई, सरकार के आदेश हो गई कि एकरा के हम RCCB कंस्ट्रक्शन में बना सकते हैं लोहा के अलावा,
तो बनवा दनी, मौका मिलल बनवा दनी। बोर्डवा खाली यही पर लागल बा कि बाकी जितना लागल बा नल जल सब पर लागल बा बोर्ड? वो वार्ड नंबर 8 पर लागल बा, लोहो वाला पे लागल बा। अच्छा, तो उ सब 14 लाख कुछ के एस्टीमेट बा, ठीक बा। एमबी टोटल हो गइल बा। अच्छा, एमबी हो गइल बा? जी, बिल्कुल। ना तो अभी सारा लगभग मुखिया लोग रोवत तो एमबी बुक करा। ना एमबी हो गइल बा, ओकर वाउचर हमरा पास बा, टोटल सब चीज हो गइल बा पोर्टल पर, लेकिन नहीं चढ़ल ऐसे कि कोरोना रहला और चुनाव आयोग के तब तक ही निकल गइल बा, सारा लोग वही में बिजी बा। इन सब चीज हमरा पास बा, कहम तो दिखा देम, ऑफिस पे हम रखल बा, कुछ गाड़ी में फाइल में भी बा। एमे कहीं शक नहीं है। हम बिल्कुल मतलब एक सेवा करे के मतलब रूप से अपना हम लोग के जनता के सेवा कैले बानी। मैंने जौना तरह से मान ली जैसे जौन भी लाभ मिले के चाही हमारा पंचायत के लोग के लाभ मिलल बा। कुछ जौन आवास योजना के बारे में कहबे नहीं है, जौन कि हम आवास जोड़ले बानी वो अभी आवंटन आइल बा 128 गो, लेकिन कोरोना चुनाव के चलते अभी नहीं मिलल। फिर मिली तो फिर लोग के आशा जौन बा आशा पूर्ण हो जाए, हमें कोनो डाउट नहीं है। चलिए मुखिया जी, जानकारी देनी बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी रुआ के। राउर भी बहुत बहुत धन्यवाद। ये बारिश में हमरा लगे आइल बानी हमरा पंचायत में रिपोर्टिंग करतनी। चलिए रुआ के हम आई यहाँ जौन एजा लागल बा मोटर लागल बाटे, हमें मोटर लागल बा मुखिया जी, मोटर लागल बाटे और देखी पाइप ऊपर गइल बाटे। एकरा के भी देख ली कितना मतलब बेहतर तरीका से। बाकी जगह जानी जाए तो ज़्यादातर जगह है प्लास्टिक के पाइप दिखेला, लेकिन यहाँ लोहा के पाइप लागल बा। तो ये एगो मॉडल बाटे कि जे लोग नीचे पेपर ब्लॉक बा सब कुछ बाटे, जे लोग ई रोवेला, जे लोग ई दुख रोवेला कि पैसा नहीं खे, चाहे नल जल में बचत नहीं खे, ठेकेदार खा गेले लेके भाग गेले, ओकरा खातिर मॉडल यहाँ पर नल जल योजना के स्ट्रक्चर बाटे, नल जल योजना के लागल ई व्यवस्था बाटे। रुआ देख ली कि काम के तरह होला। अगर रुआ यहाँ अभी ना भइल होके या रुआ अनुभव लेवे के होके तो रुआ के संजय कुमार सिंह सलौर पंचायत के मुखिया से मिल सकतनी। अभी देख ली, हमने जूम करके दिखाव मुख्यमंत्री 7 निश्चय नल जल योजना के बोर्ड भी यहाँ लागे जा रहा बा, जौन की ऊपर पर टॉप पर लगे बा। लाइट हुई, हाँ, रात में लाइट जैसे बैंक वगैरह पर जरेला, हाँ, तो वही खातिर बनवैले बनी। हाँ, रात में भी अगर दूर से रुआ देखे तो रुआ दिख जाई। तो ये हम रुआ के मतलब हमने के सिवान जिला में घूमत नहीं जाते। एगो सलौर पंचायत बा जहाँ एक तरह के 2 गो टंकी लागल बाटे, और एगो रामगढ़ पंचायत बा जहाँ एगो टंकी यही तरीका के लागल बाटे। हालांकि ओकर पेंटिंग वगैरह इतना खूबसूरत नहीं खे, लेकिन वो भी बढ़िया लागेला देखे में, ऐसे हम रुआ के देखैले रहनी। तो नल जल अगर ये तरीका से लागल रहित बनल रहित तो शायद हमनी के दचियार योजना कहे के नौबत ना आइत।